number you're calling is currently switched off. Please try later. Switched off. मुस्कान म्यूजिक कुमार मुकेश की प्रस्तुति। अपन आदत लगाई के गेली अब कुछ नहीं भावा हो। अपन आदत लगाई के गेली अब कुछ नहीं भावा हो। सोनावा रे फोनवा बहन तोर बतावा हो। सोनावा रे फोनवा बहन तोर बतावा हो। तोहरा से बतियहिले बिना निंदिया नहीं आवा हो। तोहरा से बतियहिले सोनावा रे फोनवा बहन तोर बतावा हो। सोनावा रे फोनवा बहन तोर बतावा हो। The number you're calling is currently switched off.